बतावा क्या कुल दया छत पर से देखत हूं त का करी? सब हुआ ईरान कोईरान देखता। सतगो पर्दा के भीतर रख ले बड़ा का हमरा के। भगवान तो बहुत बढ़िया घाम उगल बना जौने 10 दिन क देना है ना कि एकदम जनात रहल कि आदमी मर जैतन ची घाम खातिर तरस जात रहल। अब ठीक दिन होखे लागल, अब ठीके दिन हुई ओइसे ठीक बतबा आराम से अपन घाम खा दिन भर। कहाँ जाए के बा के आवे वाला बाटे। माँ ये बार फोन ना कोई हियो निक नहीं लगा तो हमको मोबाइलियो लेके चल गइल बनी जी फोन करती। क्या रे हीरोइन नियर बैठल है तू? शर्म नहीं लागत? तोर शर्म नहीं के लागत कि कैसे उतान बैठल है गिरा के पाला? अच्छा ये बतावा। हाँ हम तुम ठीक बाबू गिरा के बैठल बनी। हाँ, तोहार मुंह में बाघा भइल बा का बाघा भाई? तोरी हे रहनिया देखे खातिर चुप के सैली ये रहने देखे ई कह के मेहर मौग हो गइल बानी। यार मौग हो गइल बानी जब से बुढ़िया मोल भी है ना तब से तू मेहर मौग हो गइल बा कि पतोहिया के देखत चलिए एकदम। तोहार रहन देखत नहीं कि भातार चल गइल बा। हमार रहन का रहबू तू? हमार रहन का देखबो हाँ। तो अपन रहन पहले सुधार ना तब हमार रहन देखियो। तोरे रहन देखत है लाज निकलत कि पतो के तनी बोल के चली त खखार के चली कि हम बेटी पतो घर में त कैसे चलल जाला। चला उलट कर अभी तू त तू तोहार बोले मुंह में भागा भइल बा दही जमल बा मुंह में। आई हम का देखत नहीं पिछवाले क्या होता कि नहीं आवत। खे जन्नत की बूढ़ बाला कब यहाँ घर तक घुसेला निकलल घुसल निकल त बोल ना जाला। मुंह में भागा भइल बा दही जमल बा मुंह में पिलो पड़ निक रही तो देखे के चाहिए तो के हम बैठल बैठे रे मुंह का देखी काहे ना देखबी तू पलटा तोहार मुंह नहीं खे तोहार मुंह नहीं खे बोले के घर के कन्या ना हो तू सुगर सागर कन्या तू ससुर ना बड़ा। हां हमारे उल्टा सीधा मत बोलो ठीक ना। उल्टा सीधा तू मत बोला। बतावा क्या कुल दया छत पर से देखत हूं त का करी? सब हुआ ईरान कोईरान देखता। सतगो पर्दा के भीतर रख ले बड़ा का हमरा के। तो घूम कर अभी तू आई घर लौका था के बनावला है तोरे खातिर ना घर में रहेला तो देखावत हली के हमारा नहीं खूब सुगर सागर मोटे को कनिए कोई नहीं। अच्छा हां तो हार तो जब लाजे नहीं तो हमार काहे लाज रही? तो हमारा नहीं तो तू तो मर्द हो तो पतो का बोल के ना चलबो। हम देखत कहली ए भाई का कुल हमर घरवा में झांकत है तो पड़ोसन कुल केवन केने के झांकत तार घर आई में छत पर के तोहरे घर एगो सुखर तोहरे घर एगो सुघर पतो बिया तोहरे घर एगो सुघर पतो बिया और के घर पतो नहीं खिसन ओन के घरवा में हम झाके जाइला तब रखो खुला ना झकी हसन ऐसन बाड़ी। हां तोरा ने खराब बटली बा तोहार रहनी नीक बा झकवा अब आई तो करे से कब कूच के मार वैसे तो बुढ़िया मुंह बोले वैसे तो चल गइल छोड़ के वैसे चल गइल छोड़ के वैसे तो चल गइल छोड़ के वैसे चल गइल मर गइल तू ठीक हो गइली। मार तो हम बताओ सली मार अभी चल तो कुर्सी देखत कि नहीं देहिया पर तोड़ देबा बे जाना तो क्या वही घरी बत्ती आई अब आवेला मेहर माऊ गुनियन बस खाली ढुकल देखे कते कि पतो हिया का करतली स छिनराई करते से का करतली स सुगर कदिन तू चली जतई तो जनतल कि ना हमरा के चल जनत पीटे फाड़ दिन तार जन नहीं कत ला सम नहीं के लागत कोनो गतरी कि हम का करतनी पतो भी है ओतन बिना बोलले अपन दोस्त ना दिन दोस्त हम नहीं कर है खाली